मैं एक रोटी बना के धर राखी सै, या तो न्यू सवेरे लाग रही थी रोटियां पे। कासण नुक्के न्यू धरे सैं, बता कि मैं काम पूरा करा सै ना बेरा में। तन्नू, ए तन्नू। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, पहले तो अपना हाल देखिए, ये सिर पे ले ले, ससुराल सै तेरा यो, पीहर कोन्या। मेरे पे ना ले जाओ माँ सर पे। क्यों? मेरा गर्मी लागे है, कोन्या संभलता मेरे पे यो भी, मैं न्यू सोचूं तार के फेंक दूं। और हाथ क्या होगी बेक? के बात है? घर क्यां ने किमे संस्कार ना दिए के तेरे ताईं? के बात माँ, संस्कार तो मन्ने के कर दिया? इसने ना पहला तो न्यू सिर पे ले, तेरा सुसरा आ जे और कोई आ जे घर में, के सुथरी लागे है? तो माँ, सुसरा तो बाप ही होया करे, और आप मेरी माँ। के बात, एक रिश्ता बताना भूल गई के? हम तेरे माँ बाप, और वो तेरा लोग सै, वो तेरा भाई हो गया। माँ, इतनी पागल कोन्या, मन्ने बेरा वो मेरा घर आला है, और इज्जत पल्ला तै ना होया करे, आंख्यां तै होया करे। हाँ, ठीक सै, बतेरी दिखण लाग रही है जो तू इज्जत करे हमारी। छोड़ इन बातां ने, न्यू बता, तन्ने रोटी पोई, उस छोरे छोरे की पो के टिप्पण तैयार कर दिया, बाकी घर के मर गए थे के? माँ, मेरे पे गर्मी लागै थी और होई कोनी, तो मैंने छोड़ दी बीच में ही। ल्यो भाई, सुन ल्यो इसकी, सारा काम अपना अपना कर लेगी, लत्ते धोवेगी तो अपने अपने लोग के धो लिए, कासण के दो रोटी आप खाओगे ना, वो धोवेगी। तो अपना ही करूंगी, सारा घर का ठेका ना ले रखा मैंने। ए माँ, रहण दे, क्यों कलेश मचा रही है? मैं कर ल्यूँ काम सारा। ए बेटा, कलेश के मचा रही हूँ? तू के न्यारी सै, इस घर में तू रहन लाग रही है। तो माँ, वा पहली आई थी, उसने ज्ञान है थोड़ा करण का, मन्ने किमे ज्ञान कोनी काम करण का। रहण द्यो, ज्ञान कोन्या इन्ने, जे ज्ञान ना होता ना, ये भाज के लव मैरिज धव मैरिज करवाओ ना, ये ना करवाते तम। माँ, एकली भाज के ना रही मैं, थारा छोरा ले आया था मन्ने। हाँ, सही कहन लाग रही है, कमी तो म्हारे छोरे की सै ना, जो तन्ने ब्याह के ल्याया इस घर में। उसका मन्ने कोन्या बेरा किसकी के गलती है, मेरा इतना ही मतलब है, मैं आगी और थारा छोरा मन्ने ले आया, मेरे पे काम कोन्या बने। माँ, तेरे कहण ते या काम कर लेगी? सवेरे शाम तू इसके गेले लड़े जावे, भूंडी लागे तू। कड़े लड़ूं सूं, मन्ने न्यू बता, जे इसने लड़ना कहे तो पड़ ली पार, हैं? अगली कोनी करदी, अर जेठ जी ले आए हैं इसने, भाज के तो बड़ रही कोनी घर ने। तो ले आए हैं इसने, न्यू भी तो देखनी चाहिए भई मेरा ससुराल है, थोड़ा बहुत काम कर ले। सारे के तेरे सिम रखा काम भी तू ही करेगी। कोई ना माँ, औखी सौखी होके सारा काम आपे कर लूंगी। कितना एक दिन? जितना दिन होगा, के इलाज है और। देख ले, एक तो तू सै, अर एक या महारानी, थोड़ी बहुत भी ना समझदी। के बात, रोटी उसने पूरी कोनी पोई? पूरी? चून भी ना लगाया, अपना धणी बीर की जितनी बनाए ना, उतना ही पो के उसकी टिप्पण में घाल दी, खुद ने गिटली होगी। शुक्र है, खुद का काम तो कर लिया है, नहीं वो भी करना पड़ेगा मन्ने तो। ठीक सै बेटा, कर तू तैयारी, मैं फ्रिज में तै सब्जी लेके सब्जी काट ल्यूँ, बना देंगे फिर। दिमाग खराब कर दे। सारा खराब हो रहा है, चलता भी कोन्या। के करन लाग रही है? के करूँ थी? ले आइसक्रीम खा। टिंगल और गई या तो। या तो मैं खा लूंगी। और मैं न्यू कहूँ थी, मेरे लिए एक फोन दवा दे और एक स्कूटी दवा दे। फोन यो दवा तो रख्या। यो फोन सै, न्यू लागे कोई खिलौना है। यो 40,000 रुपया का फोन सै। बेशक कितना है। खिलौना लाग गया है। शकल देख इसकी। ये फोन की शकल देख देख के लेगी तू। तू मन्ने हाँ ना में जवाब दे दे, फोन दवाना है कि नहीं? फोन तो दवा दूंगा, फिर बजट की चाहिए ना अपना। पर स्कूटी की भी कह तू। किस्तां पे दवा दे फिर। किस्तां पे? हाँ। किस्तां भरना भरूंगा मैं तो फिर। ब्याह के लाया है, इतने खर्चे ना ठा सकता के? ब्याह ते पहला तो कह्या करदा तन्ने राणी बना के रखूंगा, अर ईब एक स्कूटी अर फोन ना दवाया जांदा तेरे पे, भठियारण बना के छोड़ दी तन्ने मैं। अरे फोन भी दवा दूंगा और स्कूटी भी दवा दूंगा तन्ने, फिर रुपया का तो हो लेंदे जुगाड़ है। ये मन्ने तो ना बेरा किस्तां क्यूकर होंगी ये। तन्ने ना बेरा क्यां का, ले मैं बता दूं, बैंक में चला जा और लोन ले ले। बता भाई, लोन ले, किस्त क्यूकर भरूंगा आपकी? कमावेगा फिर भरेगा, न्यू किस तरह भर देगा? हाँ भाई, जा ठीक सै ल्या दूंगा, तू अपना कम चाह पानी लिया जा। चाह पानी मैं ना बनाऊं, अपने जाके ना बना लिए, जो तू ना ल्या के देगा ना, इतना कोई भी काम ना करूं। बता भाई, अच्छा ब्याह करे, फोन ल्या के दे रख्या, छोटा फोन सै 40,000 रुपया का खिलौना बतावै। के बात, न्यू चक्कर काटी जाए कि वो टुकड़ा घाल के ल्याओ कोनी? घाल के तो जिब ल्याऊं ना, जिब बणी हो। इब लागी सै बहू बनाने, सब्जी काट के दे के आई सूं। अच्छा, सवेरी कोनी बनाई के, छोरा ड्यूटी गया जी? बनाई थी, पर तमने के बेरा ना है, वा के कोई काम करके राजी है। दो रोटी अपनी पो ली, दो छोरे की, और खा ली, चल भाई जयराम जी की, बाकी पड़ो चूल्हे में। के इलाज सै तो भगवान के उठना पड़ेगा। स्याणो आदमी न्यू कह्या करे, निरभाग जाम भी जा, राह भी जा। के निरभाग जाम जे राह जे, जिब ब्याह करां थे, जिब तो नाटदा रह्या, मन्ने ना करवाणा परथाला, ना करवाणा, अर ल्याया तो ये छाती पे यो झसाला ल्या के बिठा दिया। के इलाज सै इस बात को कोई? इलाज तो कोन्या, थोड़ी बहुत समझाड़ी तो समझ ले। और तो और, सिर पे चुन्नी भी ना राखदी, न्यू कह मन्ने तो गर्मी लागे है। के किसी चुन्नी राखेगी। शर्म राखे नै, राखी रहा करे शर्म तो। के राखे है? इब या बहू रही छोटड़ी, मुंह भी कोनी उघाड़े, सारो धंधो पीटण लागी। या तो भला घरां की आ रही सै, जे होवे ना कोई न्यू आएगी या घरां की, तो एक दिन भी ना डटे, सीधी अगली न्यू कह दे, या भी आ रही है ब्याह करके, मैं भी आ रही सूं, बराबर किसने करनी है, करे काम। इसके माँ बाप ने संस्कार अच्छे दे रखे सैं, सासू ससुरा की सेवा करिए, बेटी जाके सुथरा घर बसाइए, इसने किमे कह तो कोनी रखी। तम भी बाली बाली बात करण लाग रहे हो, इस तै के वा जिब नै, जिब सुथरी ढाल ब्याह करया हो, रिश्ता करया हो, भाज के आड़ी तो इसे ही न्याल करया करे, वा या करण लाग रही। भागवान, आपां नै किसा न्याल करे? इसी न्याल करण आली तो सै कोनी। अर मैं तो न्यू सोचूं सूं, बंधी बुहारी लाख की, खुली बुहारी खाक की, गाम में आज इज्जत सै। अर मन्नै बेरा सै, उनका प्रेम भी पाड़ेगी दोनों भाइयों में। के प्रेम सै अर के ना, सास ससुरा की इज्जत वो करया करे है जो माँ बाप की इज्जत राखदा हो। इसने तो अपने माँ बाप की ना राखी, आपां तो दूर के रह गए, अपनी के इज्जत करे थी या। अर घणे जे इसने समझाण की कोशिश करां हां, तो भाषण और बड़ा दे देगी। शर्म होवे है तो आंख्यां की होवे है, सिर पे चुन्नी लेण तै शर्म हो जाएगी के? बताओ, काम करूंगी तो अपना करूंगी, थारे पे जो बणदा हो कर लियो। ठीक है, अपनी के राखे थी, उन्हीं पाली पोसी, ओड कोड करी, उनके लात मारी कि ना गई, तो आप ही के इसका तलाक की लगा था। बस फिर, मैं तो इब सोच ली, कहना बंद करूंगी इस ताई, आपकी मर्जी करेगी, आपां नै को मतलब नै। ठीक सै, आपां नै दो रोटड़ी खाणी सै, घणे उदे तारेंगा नै, तो ये उरे रही जांगा, आपे अपने खेत में बैठ जावां जान के। हाँ, किस तै अलग होके बैठ जावां। वा देख लियो छोटनी दिखाई, कितनी कदर करे है, कितनी इज्जत करे है। वा तो एक ही बात कहे, जड़ै तम रहोगे, उड़ै मैं रहूंगी। तो छोटनी की भी खराब माटी करण में को कसर छोड़ राखी ना ने। ऐ तार दी लोई, के करे वो कोई, इसका शर्म तो कोनी पड़े। वा ना है तो देखी जाएगी। एक तो छोरा ने जो यो कांड करया, भुगतना तो पड़ेगा। और न्यू बेरा ना बड़ो सै, छोटो सै, किस तै बोलनो, किस तै नहीं बोलनो। चलो। लिया टुकड़ा घाल की। देखूं हूँ मैं। यार, रामलीला न्यू ही चली जाए। कसूती गर्मी है भाई। आड़े लाग रही है। हाँ। न्यू बता, रोटी घाल दे भागवान, नहीं तो आड़े मर जाऊं मैं, तो इसा करड़ा काम हो रहा है। जमाए भूख लाग रही है के तन्नै? जमाए भूख लाग रही है, सवेरे तो लाइन लाई, पानी का उसरा था, और फिर वो सत्ते ले गया मन्नै, न्यू लेके इतने उड़ै ब्याणी चलां भाई, सामान लेना है। तो एक बात सुन, इब रोटी बनाई कोनी, चूंद गूंद राखे, ये बना दूंगी। रोटी क्यों बने? अरे टेम तो देख ले, के हो रहा, 12 बज रहे सैं, शिखर दोपहरा हो रहा है। तो मैं के बेली बैठी थी, तन्नै न्यू बेरा होना चाहिए, सारा घर का काम मैं करूं, और कितना काम हो जाए, सवेरे 4 बजे उठ के लागूं तेरा बराबर। एक बात बताऊं, माँ एकली करया करती, तम तो काल आई सो, अर एकली सारा काम करया करती, डांगरां ही भरया करती, थारा पर डांगर ही बिके मेरे। अच्छा। हाँ। मन्नै बिकवा दिए। हैं? बात तो इसी करण लाग रहा है, एक बन्नो और भी है घर में, वा किसे काम का हाथ लगावे है? अरे फिर ना करण दे, तू कर ले। मैं तो जितना हुआ नी करण लाग रही हूँ, ज्यादा सिर पर ना चढ़्या करो। अर मन्नै इतनी बार कह दिया, शाम की बासी रोटी होनी, वे खा के चल्या जाया कर, यो पेट कोनी कटेगा। अरे सवेरे 5 बजे किसने भूख लागे सै? पानी का उसरा सवेरे का था। ठीक सही, पूरा बोले जागा के रोटी बना दूं? ना, आड़े पूड़े बना दे पातां के, उसे में पेट भर जा मेरा तो। कोई माणस घर आवे ना, तो उससे प्यार से बात करया करे, रोटी राटी ले के दिया करे, पानी पूनी प्या दे। ये लासी बोतल में क्या ले रही है? ले फिर, लासी पी ले, किमे ठंडा कालजा हो जाएगा तेरा। किसी बावली बात करण लाग रही है, लासी रोटी से अच्छी लागेगी? ले पकड़ उल्टी ने। क्यां तै, इब के हो गया? या बात तो कहण लाग रही हूँ, रोटी बनाऊंगी जदे खाए जाएगी। भागवान, एक बात बताऊं, तेरा गुस्सा भी जायज सै। घर में तो दो जने हों, दोनों ने काम करना चाहिए। तो एक में कह भी तो कोनी सकते, बड्डे भाई और भाभी रहेगी। यही तो बात है नी, किमे कहवां तो मैं पड़े वा उछल गए ने। अपना कहण का हक भी ना बनता, अर ना तू कहा कर कदे। मैं तो कोनी कहंदी, बल्कि माँ ने और समझाऊं, ना कहा कर इसती कोई काम। अच्छा? आपे कर लूंगी मैं तो। माँ ने तू समझाण लागी के? फिर तो मेरे ख्याल दादी वाला उधर तन्ने देना पड़ेगा। रहण दे, सारी हाण मजाक भी करे जाएगा और गुस्सा भी करे जाएगा, हैं? और फिर भी तेरे सिर में तो मार दूं। तू रोटी खा ले, बना ले जा। पित्तर सवा यो भी असली। बेबे, खड़ी हो जा नी उठते, झाड़ू काढ दूंगी। इसके तड़ा कोई काढ ले। न्यू किस तरह काढ लूंगी? उठण में किमे परेशानी है तेरे? अगर ना उठूंगी तो तेरा परेशानी है? थोड़ी देर पड़ जूं तो थारे जग ना पड़ती के? तू भीतर चली जा, इतनी छो में क्यों बोल रहा तू? भीतर मन्ने जग ना पड़े, उड़े सुहावे मन्ने। उड़े लाइट भी जा रही है, अब भीतर इन्वर्टर चला के पंखा चला ले। भीतर आला पंखा ना चलदा, ज्यां तै आड़े पड़ी हूँ, अर उड़े का भी कोना चलदा। बड़ी सी हवा लागे है, लाग जाण दे। थोड़े घणे काम भी कराणे होवे, सारी हाण सोण तै पेट कोनी भरया करदा। मेरे पै कोनी होंदा काम। क्यां खातर कोनी होंदा? इस घर में रहंदी कोनी के तू? किसी बात करया करे तू सारी हाण? तो रहूं तो यार काम आली बन के ना रही मैं। तो इसमें खुद का काम करेगी तो काम आली बन जाएगी। खुद का मैं करूँ ने। तेरा अर उसका काम करण तै सारा काम कोनी बणता। मन्नै बस उसतै मतलब है अर अपणे तै मतलब है, और किसे तै मेरा कोई मतलब ना है। जदे मैं करती कोनी, अर ना ही किसी चीज का हाथ लगाऊं मैं। देख, नाता में तू जिठाणी लागै, उम्र में तू छोटी है, फिर भी मैं तेरी कितनी शर्म करूं। तेरे नै शर्म होंदी नै तो तू बोले कोनी। नू देख, मैं तेरे तै बड्डी हूँ। अच्छा। उम्र में नहीं तो नाता में तो बड्डी हूँ मैं तेरे तै। वो तो दिखे है, करनी ही पड़ेगी मन्नै तो तेरी लिहाज। तो कर ले फिर, काम कर ले, क्यों मेरे माथे चा खाई करण लाग रही है तू बेफालतू में? फिर कहेगी मैं नू बोलगी। क्या हो गया? समझा ले माँ इसनै। के समझा लियो इसनै, इसनै के कह दिया तेरे ताई? जुबान लड़ा मेरे सेती। जुबान लड़ा, के बात हुई बेटा? किमे कोनी माँ, मन्नै न्यू कह्या उरे तै खड़ी हो जा, झाड़ू काढ ल्यूंगी, गंदा हो रह्या फर्श। है, तेरे तै किमे काम ना बणदा हो तो कोई करदा हो, उसनै तो करण दिया करे। तो आड़े लीकड़े तोड़ने आवे है, पूरा ढूंढ पड़े है, और किते सफाई ना कर सकती के या? के लीकड़े तोड़ दिए इसनै, हैं? माँ सुत्ती थी। सुत्ती थी तो और जगह ना पांदी के तन्नै? क्यों झूठ बोले? फोन चला रही थी तू, तन्नै नींद आ रही थी? लेट तो रही थी, इतनी तो शर्म होगी, किसे नै कोई लेट रहा हो ना, उसे ठाया ना करे। इसनै कहण लाग रही, तन्नै सै के शर्म, नू देख ले तू के करण लाग रही है। मेरे कोन्या माँ शर्म, ठीक सै, थारे बोलने हाँ। रहे शर्म के। शर्म होंदी तो के भाजदी तू? माँ बस बहुत हो रही है, मैंने ये कई बार तो मेरी तरह का बात करे, या सुणदी होगी, मैं तेरी सासू हूँ, मैं ना सुणूं? और हाथ के एक धरूं तो छिणक झाड़ेगी बड़ बेटी। अपने छोरे नै समझा दे, जब मेरे आगे जुबान लड़ाई ना तो मैं उसकी कह दूंगी और घर छोड़ के चली जाऊंगी। कह दे बेशक। थारी बेइज्जती होगी उसमें, मेरा कोई किमे ना जा रहा है। किमे बेइज्जती ना होवे, भाजोड़ा हो ना, वो इसे घर बसाया करे जिसा तू बसाओगी। माँ, क्यों माथा मारे इसके गेला? पड़ी रहण दे नी, बाद में काढ ल्यूंगी दोबारा। माथा मारण आली कौन सी बात होगी? या महारानी पड़ी रह। इतनी समझ में होंदी ना, बाद में काढ ल्यूंगी तो ठावे कोन्या, तू समझ गई? के जुल्म कर दिया, बोली होगी तेरे गेला। तो क्यों बोली? तेरे बेरा है, टूट के पड़ेगी। इब तू डटण का के लेगी, नू बता दे, के खा के मानेगी? मैं तो डट जाऊंगी। कोन्या डटदी, मिर्चनी सी, जितनी धरती तै बाहर है ना, उतनी धरती का भीतर सै। बेरा ना के खा के जामी थी महाराण नै। मैं तो कुछ ना करदी, मेरी माँ पे जाण की जरूरत ना है, और गाळी तो कती भी ना देदी, बहुत ना देऊंगी, बता के करेगी? माँ। के करेगी, नहीं तो पता ही मन्नै। माँ, हाथ लगाण की जरूरत ना है, ना तो इसा कर दूंगी, समझ में नहीं आओगी थारे। कोई ना, तू वो करके ही बता मन्नै, तू के करेगी, हम भी तो देखां। माँ, इसकै शर्म कोनी, खामखां हाथ उठा देगी, नी बेइज्जती होगी तेरी। हाँ, या मिचली हाथ उठा देगी। वाह, आई शर्म आली, या बात ना भूले, मेरे लोग की कमाई खाओ तुम सारे के सारे। ओहो, के कमाई खा ली? जब वो नौकरी लाग रहा है ना, तो दूसरा बेटा मेरा खेत कमावै सै। ये महीने के दाणे खाओ ना, तम नू ना आते। हम ना खांदे, हम तो मोल के ल्यावां हां। और जो मेरा खसम कमावै ना, सारे घर में तो वो सारा होवै है। किस दिन ले आए भाई, तम नू बताइए मन्नै, एक भी दिन गिणा दे। अरे भी ने सैलरी आ बुड्ढी, इतनी जुबान ना वो भी तेरे लग में जा सै। जावेगी, मेरा लोग कमावे है तो मेरे पे देवेगा। तो म्हारे तै रोब ना दिखा, आई समझ में? तेरा लोग वो पाच्छै है, पहले मेरा बेटा है, मन्नै जाम राख्या वो। ओ, तेरा इसा ही बेटा है तो मान क्यों ना रहा तेरी? हाँ, वो तन्नै बस में कर राख्या ना जादूगरनी। माँ। तम कर लो, थारे में इतनी औकात हो तो, मेरे में तो हमनै तेरे में डाल जादू टोणा आता कोनी आता, तो पूरा खानदान ही गया बीता साला। आजे माँ। मन्नै ना कई बार कह दिया, मेरे खानदान पे ना चली जाइए। ये उंगली नीचे रख, नहीं तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी, समझ में ना आएगी तेरे। तेरे पे ना टूटणी किमे भी, बोलण बोलण की है तू। ए, बताइए मन्नै। मेरा ना क्या करेगी? हाथ उठ जाएगा। हाँ, उठा तू, हाथ उठा। मैं देखूं तेरे। माँ, मैं इज्जत करूँ थोड़ी सी, ठीक सै? इज्जत भी तू करे के? अपनी शक्ल देखिए, इज्जत आली। मैं कहूँ चली जा, माथा खराब तो करे ना। हाँ, माथा खराब भी मैं ही करूँ तेरा। ए, ले जा इसनै। ले जा इसनै। कर दूंगी मैं। घर तै बाहर काढ दूंगी। फिर कह देगी, सासू पै ठा दिया बहू नै, फिर कहंदी हांडेगी किते किते। अरे दुखी करण लाग रही। जब देखो जब आड़ै बैठी पावै, किमे काम भी देख लिया करे। और के करूं, नीचे जाऊं ना, तेरी माँ और वो तेरे भाई की बहू टिकण ना देंदी मन्नै। क्या तो वो के कहवै तन्नै? कहण नै के कहवै थे, मैं तो खुद काम करूं थी और फिर भी तेरी माँ नै मेरै मारे। काम करे फिर मारे? हाँ, काम करदे करदे तेरी माँ नू बोली किमे काम ना करदी। बासण धोऊं थी मैं और पीछे तै नू चोटी पकड़ के ना मेरे नू घुमा दी। और फिर वो तेरे भाई आली बहू आ गई, उसने भी मारे मेरे। और देखिए, याड़ा लाल कर दिया मार मार के ना। या बात जचती तो कोन्या, माँ ने तेरे काम करती हुए मारे होंगे और तू पिट ली होगी बिना बात में। हाँ, तन्ने क्यों विश्वास होगा उसने मेरे मारे? देखिए किस तरह निशान घेर रखे हैं। ठीक है, मैं बात करूंगा माँ तै। बात कर लिए और नहीं तो न्यारा हो जा, मैं तो एक ही बात कहूँ, झंझट ही खत्म है न्यारा हो जा। तेरे दिमाग में कित तै आवै ये बात, न्यारा हो जा? कित तै आऊंगी और के, मैं पिटी जाऊंगी। दोनों के दोनों मिलके ना मारे हैं मेरे। ना क्यों मारे, यो तो मैं बात कर लूंगा, क्यों मारे हैं तेरे? तेरी भी किमे गलती होगी, पर न्यारा हो जाण आली कौन सी बात करे तू? राणा, मेरी किमे भी गलती कोनी। बेफालतू में इतने बेरा ना मेरे पे कितने चिढ़े हैं। फिर चिढ़े वा ना चिढ़े वो तो ठीक सै, अपणा बात फिर न्यारा होण की कौन सी बात होगी बीच में? मैं तो न्यारी होऊंगी और मेरे घर क्यां तै भी गाळी पकै थी और जब मैंने आके तो ये बात सुन ली ना, फिर देखिए मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक है, मैं माँ तै बात करूंगा, जा तू न्यू कर चा बना ले, दिमाग खराब हो गया हमारा। चाहता सारा दिन। बता भाई, बाहर काम करके आड़ै घर में ये। कलेश करें पाछे तै। माँ, माँ। हाँ, क्या हो गया? दिन में सोवै थी। और दोपहरी हो रही सै, मैं थोड़ी देर लेट जाऊँ। दोपहरी क्यों हो रही? मैं तो अपने दिन में चल्या जाऊँ काम करण, तू बता, देख ना सकती, लड़े जाओ आड़े। कौन लड़ लिया? के ना देख्या मन्नै? वा कह रही थी अक तेरी माँ नै उसनै, तेरी माँ सोई बहू नै मारे हैं। अच्छा, आंदे भड़का दिया के? भर दिए के कान तेरे? अरे तू सै, उसकी सुण ली, अर आके म्हारे तै सुणा दे, बस यो एक काम रह रहा है। माँ, मैं तो उसकी क्यों सुणूंगा, तेरी सुणन आया हूँ। दिन में हम काम करां सां, ना थारी सुणां तेरे। जिस दिन तै उस बन्नो नै लेके आया सै ना तू, म्हारी सुणाई कद है? कद नू बीच सोचा है के माँ गेली कुकर रहवै है, कुकर नहीं? माँ, वा बात तो थारी सही है, बाकी तेरै चढ़े उस दिन तै हो री सै, जिस दिन तै मतलब मेरा ब्याह होया है। तो ब्याह होया है, चढ़े तो हमनै इस बात के कोन्या भई तमनै लव मैरिज क्यों करी है? अरे सुथरी ढाल रह तो ले घर में। अरे के कह्या है मारी मेरे? उसनै नू पूछणी थी, तन्नै के करया है? वाह, इसनै के बेरा, बस उसनै कह दी, मान ली आपां नै तो बस सही है। एक वा ही है सच्ची, हम तो सारे झूठे। एक बात बताओ ताऊ जी, घर में रह, थोड़ा घणा काम तो करवाना पड़ेगा उसनै। तन्नै कद तक करूंगी सारा काम? तन्नै बेरा है, तेरे घर तै निकलदे ही एक काम का हाथ ना लगावै, अर तू होवै जद कौन सा करै है वा। पर तन्नै तो सिर पे बिठा राखी है, असल में कमी तो तेरी सै, जो किमे कहता कोन्या उस पे। बात इसी सै, ना बणती ना तो न्यारा हो जाऊंगा। न्यारा होण की कौन सी बात होगी ताऊ जी? कोई बात ना बेटा, ये शौक भी इसनै पूरे कर लेण दे। इसनै बेरा लागेगा ना, न्यारा होके कुकर रह्या जा है। वो छोरा देख ले, 6 महीने हो गए, खेत में नू ही पड़्या रहै, माटी का में माटी होया। तो छोरे की कौन सी बात आ गई? उस भाई नै मैं के कहूँ, उसनै तो कुछ कहता कोन्या। तू सारयां नै एक बराबर हाकण लाग रह्या है, रहण दे। इतना शरीफ बणना है, सारी समझूं मैं, बालक कोन्या। आई समझ में तेरै? तन्नै न्यारा होणा ना, काल होंदा चाहे इब्बे हो, मन्नै जरूरत कोन्या। के बात होगी माँ, कौन न्यारा होता है? यो सपूत। भाई न्यारा क्यों है मानसू, तड़के तै अपणा काम पै चले जावां, दिन में लड़ै हैं। उसका तेरी भाभी का मारे। इसमें न्यारा होणी कौन सी बात भाई, दो बासण तो खुड़के भी के करां। बस भाई, मन्नै तो सोच ली, जब ना बणती ना, मैं न्यारा कर दूंगा। अरे माँ, वो तो भाई वाली बात भी सही है भाई, कद तक राड़ होगी, राड़ तै आच्छी तो बाड़ हो है। तो कोई बात ना, मैं कौन सा नाटू हूँ, धर ले भाई अपणा सामान न्यारा। पर फेर उसनै कह दिए, म्हारे बीच में बोलण की कोई जरूरत ना, अपणी खाचो अर ओढो। ना फिर क्यों बोलेगी थारे बीच में माँ? लेकिन हाँ तो संभाल जा। सारे घर के एक चूल्हा पर रोटी खा ले, उसमें की तो मौज सै कोनी भाई, और तेरी सलाह है। भाई बात तो तेरी ठीक सै, पर ये रोज ही कलह है ना, ये बर्दाश्त कोन्या हो मेरे तै भाई। या तो भाई पहले परथाले तै पहले सोचणी थी, के बणेगी, ये बात सारयां नै बेरा है। जिसी बन्नो तू ल्या रह्या ना, मन्नै एक बात बताऊं, बेरा तन्नै भी है, तो किसी बन्नो आ रही है, पर तू बोलदा कोनी। तो किसनै समझाण लाग रह्या है, इसकै समझ में ना आवै किमे, इसकै बस जो वा बतावै ना, वा समझ में आवै। उसनै जो कह दी, वा पत्थर की लकीर। माँ, यो तो रिमोट वाला खिलौना बणा रखा है, जड़ै दाबो उड़ै चाल पड़ै यो तो। छोड़ नै, आपां नै के लेणा है? न्यारा कर दो भाई मन्नै रे, मैं न्यारा हूँ। अरे तो न्यारा किस तै कर द्यां? नू भी तेरा ढूंढड़ा ऊपर ए सै, तेरे थोड़े बहुत कपड़े लत्ते धरे सै, उठा ले जा। माँ जड़ै नू नी कहवै तू, अक भाई ना कलेश करांगे, ठीक सै अपणे। तो कलेश हम ना करते, आई समझ में? अपणी लुगाई की कमी दिखदी कोन्या, रांड का गुलाम। माँ, डट जा, ये बराबर का हो रहा, टाबर कोनी रह रहा। फेर बराबर का हो रहा सै तो, माँ खातर तो बालक ही रहवेंगे, चाहे यो 80 साल का हो जो। या बेटा, खड़े हो ले बढ़ता है। ठीक है माँ। ठीक सै माँ। ना यार, नू सोची थी, बड़ले भाई का भी ले ब्याह कर लिया, कि कुल पुत्र रवांगे सा करके, लेकिन ना, ये भी भाई बैंड आड़ा है। अपणा सोचण तै किमे बणै है के? किमे करया भी कोनी उसकी, फेर भी खामखां कहण लाग रही है। जो लुगाई के कहण में चालेगा ना, वो अपणे परिवार के सेती कदे ना रह सकै। माँ, एक बात सही और भी कह रखी कि न जो आपके घर की ना हो सकी, वो अपणी कद तै होएगी। और इसका देख लिए, इसका मारे पाछा बला दे। कोई बात नहीं। इसे बात तै डरां माँ के बेरा के कुकर्म कर देगी। आड़ै से तो बेल तो सै। और के माँ, क्यों न्यारे करो? तुम राख लो। डट जा बेटा, डट जा। मन्नै भी दिखै सारा किमे, मन्नै भी यो फैसला कोई सोच समझ के लिया होगा। जब इसकै सींगां में पड़ेगी ना, रोंदा वांदा एक दिन अपणे आप तै होगा यो, देखिए तू। ठीक सै माँ, मैं तन्नै कर दिया ठीक। ले, इसकै घाल दे पाणी पुणी, नहा लिया गयो। चलो, रोटी खा ली कि नहीं? खा ली। ओ बेटा अंकित, उरै आ। हाँ बाबू। उरै आ एक बारी। हाँ बाबू। मैं नू कहूँ था बेटा, घर में सब तै बड़ो तू सै। होगो? हाँ बाबू। अर तू न्यारा होण की कह सै, तड़कै लोग के कहेंगे रे? मैं तो तन्नै टिकण दूंगा, अर मन्नै तो टिकण ए के दी था। बाबू, लोग के कहेंगे? लोग तो भी कहण लाग रहे हैं, रोज रोज कलेश होंदा रहा घर में, तन्नै के दिखता कोन्या? बेटा, तू तो बहुड़िया नै समझा, मैं तेरी माँ नै समझाऊंगा। कोनी हो घर में कलेश। हाँ, माँ ने के समझाओगे? माँ ने ऐसा के कर दिया? हैं? डट जा, ऊंची ना बोल रहे। आराम से बता सके ये बात है। पूरा चोटी के ना बोल तू, भागवान है। आराम से समझा समझा के ना, मैं तो कूणियां ताई नू हाथ जोड़ के उसका समझा ली, फिर भी ना मानती। ना, ना, या जबान तो घोड़े चढ़ा दे रही, या गधे चढ़ा दे। अच्छा। तेरी बोली में रस नहीं सै जमा भी। उसकी में सै? ना, तू उसकी थोड़ा कतवा बोले है, और तमने सारी बातां का बेरा है, फिर भी तम मेरे तो समझाण की कहो सो। वो तो बालक सै, तू कोई बालक सै? बालक गू ना खाती वा, बालक सै। हैं? सारी आडी बोलनो, सुलटो तो बोलनो कोनी आती तेरी माँ ने। यही तो बात है बाबू। हाँ, यही तो घर खराब कर रही सै। कोई बात ना, मैं घर खराब कर रही हूँ ना। अरे इसने न्यारा होना है, तो ये जोड़े हाथ रोज निकले तो अच्छा है, इन्हें न्यारे पटक दे। हाँ, बस तू नू राजी, किमे लोह खोटो, किमे लुहार खोटो। अरे हम दो भाई था, कितना सिर में रह लिया, ये ब्याह था, पाछे न्यारा होया था, वो म्हारी तो बतलाया कि सुथरी ढाल। वो टाइम जा लिया। हम देराणी जिठाणी लड़िया कोन्या करती, सासू ससुरां तो ओड़ नू कदे मुंह देखण भी ना दिया। अरे इस साली, अरे पल्ला तो छोड़, सिर पे भी ना राखती लत्ते ने। एक ने नरम होणो पड़ेगो। वो कितना बालक सै अपना। उसे बडणी बहू के ऊपर चढ़ रही थी वा, थप्पड़ मारण हो रही उसका, देख लियो के मैं। ना, ना देखे, लोग गाम सुनाई जाया करो सांझी सवेरी। बस स्याणा, बहुत होली है, बता दी ना। इब ये दो घर होंगे, नू कह्या करे है वैसे भी। नू कहा है, जितने बेटे उतने घर, यो आपका न्यारा रह लेगा, सांस भी खत्म होएगी। तो तू कर दिए फिर इनको। मैं क्यों कर दूं? तो हिसाब तू ही करेगी, मैं तो राजी कोनी, न्यारा करी। हाँ तो कर दिया, मैंने तो कह दी, नू भी तो न्यारा ही सै, जिस दिन तो आया है। आज सारे गाम में अपनो घर गिनती में आवै सै। आण दे। हाँ, आण दे, बस नू कर। नू नू में बात होया करे। और मैं कौन सा अपने शौक खातर न्यारा हूँ, ये कलह का मारे न्यारा हूँ मैं, रोज रोज कलेश हो लिया घर में। भाई, हाँ बेटा, वा भी तेरी बात अच्छी सै, नू कह्या करे, राड़ ते बाड़ अच्छी। और के करे भाई, ना मानो तो। मान राखी है स्याणा, सही कहण लाग रही मैं कि मैं गलत ना कहती, तमने आज मैं बुरी लागू हूँ, पर सारी बातां का बेरा लागेगा ना, उस दिन इसतै पूछूंगी, बेटा, इब बोल, गलती किसकी थी? एक काम कर ले, एक घर का तीन घर कर ले, तू मैं भी न्यारा हो जावां। अरे किससे न्यारा हो जावां? के बात, मेरी बहू देख ले, सुथरी ढाल रहण लाग रही, आज तक उसने कदे न्यारा होण की कोनी कही। अरे जिस दिन तो ये उसने घर में ब्याह के ले आया ना, उस दिन तो नू लगा ले उसका जीणा हराम कर राख्या, बाटी नू तो उठा के नू ना धर दी वा, उसका आगे, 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 आगे काम करदी रह है। फिर भी इस साली तो इसी चंडाल हो रही है। नू ही कही थी उसने, काम की ना कही, नू कही, बेबे, इस खाट पे तो उठ के भीतर ने सो जा, मैं झाड़ू काढूं हूँ, पोछा मारूं। उस पे उसने उसकी वा बिरान माटी के जे तम उड़ै होंदे ने, तो मन्ने तो के बेरा उसका रेपटा धरया ना धरया, पर तम धर देंदे। कोई बात ना, बालक सै, समझ। बाबू, ये बात मेरे आगे बताओ कोन्या, वा उसकी गलती काटेगी, वा उसकी गलती काटेगी। भाई, असली बात बतावे ही कोनी, वा उसकी आगे उसकी झूठी साची, वा उसके आगे उसकी झूठी साची। स्याणा, तमने सारी बातां का बेरा है, अनजान ना बनो। कर ले काम। कर दिया मैंने फैसला। कर दिया तन्ने फैसला, फैसला करण आली तू ए सै, हम तो कोई नहीं इस घर में। ये लुगाई ये फैसला करण लागी तो फिर हमने कौन पूछेगा? देख ले बाबू तू, देख लिया रे। तो मैं तो अपना ड्यूटी पे जाऊं। बस। अरे। अंकित, हाँ बेटा अंकित, हाँ, सुन ले रे छोरा। हे मेरे राम, ऐसी बन्नो आ जाए है, कौन माँ बाप किसे ने कोई पूछदा भी कोन्या। अरे चंपा, बेटा, एक गिलास पानी ल्या दे। क्या हो गया माँ? हे बेटा, खांसी छिड़ गई, पानी ल्या दे, थोड़ी दसक सी उठ रही सै। आराम दे। अरे। माँ। हाँ बेटा। क्या हो गया? क्यूकर लंबे लंबे सांस ले है? बेटा, नू लागे है दिन पूरे हो लिए मेरे तो, सांस ना आता। माँ, किसी बावली बात करण लाग रही है। चल, तन्ने दवाई ल्याऊं, खड़ी हो ले। बेटा, कितनी दवाई दवाओगे? दवाइयाँ खा खा के मैं तो चिक ली, ना जी करता है दवाई खाण का। माँ, दवाई ले लेगी तो थोड़े दिन जी लेगी। माँ, दवाई तो ल्याणी पड़ेगी, न्यू किस तरह काम चलेगा? बेटा, दवाइयाँ तो मेरा जिब असर करेगी ना। दवाइयाँ वाला कोई काम हो, कोई बीमारी हो, तन्ने बेरा है ना। अरे मन्ने तो चलो कह दी छो छो में, भाई न्यारा हो जा। और उस बेटे ने तो एक बार सोचनी चाहिए थी ना कि अपनी माँ ते न्यारा होण लाग रहा हूँ। इतना लाडा गोडा पाल पोस के बड़ा करया मन्ने वो, अर उसने एक मिनट में तोड़ बगाई। माँ, वो सोचे के तेरे बारे में, तू उसके बारे में इतनी सोचण लाग रही है, बराबर में अगर टिप जाए, कदे तेरी जात भी कोनी पूछदे। सही कहण लाग रही बेटा, ये भी मैं तो बोलदी बोलदी रहगी। अर वो उनने सुनी ए कोन्या, नू चले गई अनदेखा करके, जाणे मैं उरे सूं कोनी। सुन, वो गौर तो करता होगा, लेकिन के करे, बेचारा काम में बिजी हो रहा है। पर रहण दे, ना बेरा बेटा। ना लेवा उसकी, सारी सुणे माँ उसने। धक्का तो कोनी बोलता वो। सही कहण लाग रही बेटा। चलो माँ, कोई बात नहीं, आप तो खुश है, यो तो बहुत कितना फायदा है, यो भी दुखी हो फिर के कर लेंगे। सही कहा बेटा, माँ की खुशी में तो उसे में होया करे है जिसमें उसकी औलाद खुश हो। नहीं, खुशखबरी और दे दूं फिर माँ। हाँ। अपना ना वो किला था, वो हाईवे पे लिकड़ आया, 1.5 करोड़ की कीमत होगी उस किले की। अच्छा? हाँ। या तो बहुत अच्छी बात है। लेकिन माँ, एक दुख की बात सै। के? भाई जो उस टाइम किला ना बेचे ना, उस टाइम 7 लाख का बिका था, अर इब देख ले, वो 1.5 करोड़ का बिका है। बेटा, सब कर्मां का खेल सै, जिसका हिस्सा में जितना लिख्या होगा ना, उतना ही मिलेगा। आपां के कर सकां हां? ना माँ, कर्म माणस खुद लिखे है। फिर तो एक किले घणे किले आ जाएंगे अपने। देख ले माँ, इतनी जमीन तो बच जाएगी कि उड़ै दुकान दुकान काढ देंगे अब अपनी, चोखा धन जुड़ जाएगा। ठीक है माँ, फिर चिंता ना करे, चल माँ ने डॉक्टर के ले चलांगे। चल माँ। बढ़िया इलाज। इस हारे एडमिट कराऊंगा तने। चल बेटा। इब तो राजी होगी? हाँ, इब होई मैं कती राजी। जो जो सूट कही थी ना, तने सारे दुआ दिए। चल तो। इब तो राजी होगी? हाँ, मैंने कह दी, इब तो राजी हूँ। और देख, इब तो मैं जींस टॉप भी पहन लागी। तने किमे दिक्कत तो ना हुआ है? मन्ने के दिक्कत हो, पहर तू, मन्ने क्या दिक्कत हो? बस तो, इन तेरे घर आए तो मन्ने कोई मतलब कोनी, इनका बेशक दिक्कत हो जाओ, बेशक किमे हो इनका। तन्ने क्यों भड़क लेणी घर आळे की? जा न्यू करूँ, तू चाय बना जा। दुखी हो गया मैं गर्मी में, देख इतनी। गर्मी में भी चाय पीवेगा? गर्मी ना गर्मी मारे, तन्ने बेरा कोनी इस बात का। तू एक काम कर दे, नींबू ए लिया, पानी बना दूंगी मैं। चाय बना, नींबू पानी। नौकरी ठीक ठाक देखनी। हेलो। हाँ जी, बोलो। मैं कंपनी से बात कर रहा था भाई। हाँ जी, बोलो। कंपनी पे 150 वर्कर निकाले गए हैं, उसमें तेरा भी नाम है भाई। मेरा नाम है जी? न्यू क्यूकर एकदम तो बनी गया बात जी, न्यू तो। कंपनी लॉस में जा रही है भाई, 150 वर्कर काट दिया है, इसमें तेरा भी नाम है। सर, फिर मैं क्या करूँ, मैं किस काम करूँ? उसका हमने नहीं बेरा, चिंता कर। कोनी फर्क लाग्या की दवाइयां ते? अंकित। कौन सा? अंकित तो यो होगा। यो ही समझ, कौन सा है? कितना लापता हो गया वो? अच्छा बताओ, आप तेरा तो कितने दे? मैं फाइनेंस वाला हूँ और 5 लाख रुपया लोन ले रहा तेरा छोरा। 5 लाख रुपया का? हाँ। कद ले लिया? उसने बुलाओ थम, जब बताऊंगा के ले रखा, के ना ले रखा। अरे अंकित, किधर है? ऊपर ही सब। अंकित का दिया है, क्या करो, दिया होगा? गाड़ी में थम जानते हो बैठ बैठे। अच्छा। हाँ, उसकी वा गाड़ी लोन पे है। बेटा, हमने तो वा गाड़ी आंख्यां भी ना देखी सै, कौन सी गाड़ी का जिक्र? हमने उसका कोई मतलब कोनी, कागज थारे धरे हैं, जमीन थारी गिरवी धरी है, फिर कल कुड़ुक कर देंगे ना, तुम गेल गेल हांडोगे। जमीन गिरवी? ओ छोरा! भाई, भाई, गाड़ी का गाड़ी तो लोन ले रखा है। जो आज लाट साहब है। कोई बात ना। अरे, ठीक है, जो क्या लोन ले रखा है? अच्छा भाई। भाई, पता नहीं। ठंडा कोनी। फिर? फोन ना ठंडा। फोन खराब हो गया भाई। ओ भाई, गड़बड़ी होगी, ओ भाई। अरे दूर रह रे, लोन ले रहा है यो। लोन ले रखे, लोन भराए भाई, ये बिठाने की कोई गलती नहीं। अब बच्चे तो कोनी। भाई, क्या क्या अभी? आपने करवाने की जरूरत ना दी थी। तेरी के घोटी कंपनी है, तू नौकरी करता हो उसमें। सुनो के, उसने सुनान लाग रहे हो, पहला इस पूत तै पूछ तो लियो, कै रुपये लिया था। बाकी बाबू कैसे दे नौकरी? हैं? नौकरी छूट गई? भाई, इतनी बड़ी बात करने लगे तू? यो कंगाल हो रहा है, घर में मैंने कोनी आया। सारी तहकीकात करया इसका, कंपनी रही है छूट, उड़ै तै भी रुपये ठा रहा है, और बाहर तो जमीन भी धरी है इसकी, और गाड़ी भी लोन हो रही है। जमीन भी लोन? और ताऊ? पर तू बाप ब्याह हो, ब्याह कौन कराऊं, ब्याह कौन कराऊं, पता है, हुई ताऊ, या सारी घर की लड़ाई पाछे लड़ लियो। बेटा। मैं बताऊं हूँ, अलेपी तो आ गया मैं, तो थोड़ा ठीक लग गया मैंने, जब घर में आ गया थारा मैं, टाइम टू टाइम किस्त भरया करता। और बात सुन, अगली बार नहीं आऊंगा। ये थारी जमीन कुड़े को होगी, या बता दी है। भाई, या ऑफिस में पूछ जाइयो, बाबू, रुपये लेके। भाई, इसी कोई बात नहीं। जितनी भी किस्त टूट रही ना, सारी हम भरांगे भाई, मैं भर दूंगा भाई। बेटा। तू चल, मैं भाई, रुपये लेकर आऊंगा। 24 घंटे आते मैं था तो रे, मैं तो आज जियो। इसी कौन सी किस्त है जी, जो 24 घंटे में देगी? भाभी, रुक जा तू। भाई, बात कर रहा है यार। ले लेंगे, अगर कहीं का पुलिस की जरूरत है। देखूं मैं स्टेटस किसकी। तू है किसकी घराली वा? हाँ, मैं हूँ। अरे तू है। भाई। ए होनी, डट जा इब तो। सारा किमे तो बिकवा दिया। मन्ने किसे कोई मतलब कोनी भाई, किस्त भर देगा ना आज। तड़के 3 बजे तक क्लियर कर जा, जा भाई। अरे, जा भाई, अरे। के बात? इब भी न्यू चुपचाप खड़ा रहेगा के? अरे, चुप रह। इब तो चुप करवा ले इसने। अरे, किमे तो सोच ले। ए बहू, थोड़ी एक पेट में भी बांट ले। ये तो ना बाबू, है। सारी भाई, बताओ, सारी सीधी चीज ना करा रखी सै। जिस दिन तक माई थी नाश होता ना है। तो नू कोनी के भाई इसकी ना मानने, इसकी ना मानने, बाद न्यारा हो गया। इब कंपनी छूट गई तेरी। के खाओगा? इतनी बार पता ही क्या थोड़ी मारते हैं। अब तेरी ऐसी हालत आ जाए, रोड पर कटोरो ले ही फिरे हो तू। मेरे मैं बाबू से आपको बोल उड़ता। पढ़नी सुनियो का। और एक बात कहूँ भाई, जो किला तने गांडी का टेक रखेंगे, 1.5 करोड़ का किला हो रहा वो, इस बात का ना बेरा तने। वो बेच रखा है, गहने तो रखा, के रखा वो? हाईवे रोड लिकड़ गया सारा का। बेचा कोनी बाबू, पीछे लिए थे गहने। अच्छा, गहने देख रखे इसके। तन्ने जरूरत के पड़ गई, नू तो बता, रुपया के पास। अरे बावळा बेटा, इसते पूछण लाग रहा सै तू, तन्ने खुद ने भी तो बेरा है, क्यां खातर करया होगा इसने यो काम, बोलेगा इब? सही कहूँ तो फूटेगा किमे, क्यां खातर लिए तन्ने ये पीसे? माँ, नुए लिए थे रुपये, इसके शौक पूरे करवाण थे। अच्छा, कर दिए होंगे फिर शौक पूरे, कर्जा और सर करवा के बैठ गया। चुप रह तू। चुप हो जाए तो। भाई, लुगाइयां के शौक तो राज्यां में पूरे कोनी हुए, उनने के राजपाट लुट गए। तू यहाँ पे तो किस खेत की मूली, हाँ? भाई, और कसर रही तो और करते पूरा शौक। हाँ। के तीन भरा रखे भाई, भाभी ने। आड़े की छोरी थोड़ी बहू है यार, आड़े की यार। तू तो किमे सोच ले। सोच लिया इसने बस। खूब सोचा भाई, तन्ने हमारा नाम रोशन कर दिया। इब भी कोई शौक रह रहे तो बता दे, वो भी पूरे करवा दे। वो गहने धर रखे हो, बेच देगा। ओ भाई, क्या करना है इब इसका? या तो ले। इसमें क्या लेना है? ठीक सै। तेरी पिंदी दी काहे दे? बाबू, ना रहना होगा तो ये खाण ने कोनी। भाई चली जागी। किसी बावली बात करण ला रहा है। अपने घर की इज्जत सही भी आ। भाई, इज्जत बतेरी हो ली। इब तू सुण, जै तन्ने इस घर में रहना है ना, तो संस्कारी बहू बनकर रहना पड़ेगा। मेरे तै ना तेरा कोई शौक पूरा होवे। अरे रहना है तो घर में छोटी की तरह रहना पड़ेगा, ना तो बेशक अपने चली जा। तो इब कित जाऊंगी जी मैं, मैं तो अपना घर बार भी छोड़ दिया। तो फिर राम तारे नहीं, जिससे हमारे आने लग रही, घर का काम भी करवा मन्ने, सारी हाण कल्ली लागी रहूं मैं। ए बेटा, काम की देखी जा है, हम तो बस इतना चाहवां हां कि एक संस्कारी बहू की ढाल जिस तरीका तै या रहण लाग रही है, हम तो तन्ने नू भी ना कहते तू मुंह ढक, फिर चुन्नी ने सिर पर तो ले सकै है। ठीक है माँ। चुन्नी सिर पर करे, गल में कौन रखे जी दे, सिर की तो दूर बात रही। ना बाबू, रहना होगा तो सब काम करेगी, ना तो बेशक चली जाएगी अपना। ये फैसला तेरे हाथ में है, तू चाहे तो अपना घर बसा सके है, और जे चाहे तो उजाड़ सके है। हम तेरे तो कुछ ना कहते। मन्ने किते ना जाना, उरे रहना है। उरे रहना है ना? हाँ। तो जा, सुथरी ढाल बहू की ढाल तैयार हो के आ। और चल भाई, आपे वो किस्त भरे। अरे इसका भाई जो भी कर्जा पर्जा है उतार के आओ। उतार, उतारिया भाई। तमी गेली जाओ, जमीन धर रखी है, गुठा गुठा थारे भी लागेंगे।